बड़ी गर्मी कइले बा। आराम करे द। कौन फोन कइलक रे? हेलो, का हो जान? का हाल बा? का बियाह? और वो बिना हमरा से पूछल है? ये तो का कइलू? तारा बियाह करे के रहे तो हमरा से प्यार काहे कइलू? तारा पहले ही सोच समझ के ई कदम उठावल चाहत रहे। ठीक है बा, बियाह करतड़ तो एगो बात हमारा सुन ला। जा जान तू भुला गइलू, तू जा जा जान तू भुला गइलू। आज के बाद तू हमरा भी फोन मत करिया। आज हम मोबाइल फोड़ देता नहीं फेंक के। हाय रे जमाना, प्यार के हुआ से बियाह के हुआ से हम हमार जियल बेकार बारे दादा। ठीक कहल बा, आजकल के प्यार प्यार नहीं रह गइल, सिर्फ धोखा रह गइल बा, धोखा। अरे दिल ना लगई हाँ, अरे फिर जानी आई हाँ। अब जान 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 भुला जाई हाँ। अरे अब जान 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 भुला जाई हाँ। का भाई तोरा रे, तोरा कौन मार देलो? और मार ससुरा मारना कोनो नहीं के। हाँ साला दिल टूट गइल बा रे। दिल टूट गइल तोरो? आजकल के प्यारे ऐसन बा, रुपया बा तो प्यार बा, ना तो सब घर भाइयों अब हमरा जी अपने ना ना जियल बेकार बारे। पियो दे बाबू पी पियो के मर जी हमें जे आज। ना पियो ना, घोटो घोटो सब घरे मत कहिए, ले जाके भले हमरा के। ना घोटो ना, जो घोटो वह हाल हमारो बा बाबू। घोटो बस आराम से, फिर दे बस तन टाइट लगी पहले पहले बा। कोनो चीज यार वो घोटा आप दिखाऊ हमरा। ना गाना गाल तो एगो गाना गाई आ धर बाबू तनी घोटो। दे कि सहिया मारे लागड़िया में गरैया मछड़ी। ऐसा न गाना गाओ हाँ कि दिमाग पर ना दिल पर लागो, दिल पर। दिल पर हाँ बाबू सुन। सुनाओ। अरे कि दिलवा में सपना हो गोरिया रे, कि दिलवा में सपना हजार काहे होला। प्यार कमन चीज प्यार काहे होला, प्यार कमन चीज। हाँ बोलो। सर दारू तो खत्म हो गइल। हाँ मोबाइल रह के करी का, ना मोबाइल बेच के हाँ जो दारू लेके चल एक साथ चल जाओ। अब पी के आज हाँ अब मरिए जाए के बाद। चल चल दुनू भाई। ओ गोदिया रे, अरे प्यारे तुहार दिल हक चार जोर कतहू लगा लेलू। तुहार दिल का हो भाई, तारो प्यार भइल बा कि ना? हमार तो प्यार भइल रहे कि धोखा हो गइल। तारा प्यार भइल बा तो मौज कर, मस्ती कर, बाकी आवला एक में गले मिल जा। चलो चलो मेरा दारू वाला जी मैं माया गिर गिर हो जाई। यार बदललक भातारो बदली, ओकरा हम क्या कही हो, ओकरा पिलुआ परी। चल तो होगा से तनी पूछल जाओ। कौन पेटला
जावा का हो भाई, कहाँ से चल रहा लोग? हीरा सुन, प्यार तो प्यार कोई व्यार भइल कइले बारे कि ना? बात मत प्यार का होला हो? सार सारू का होला? प्यार सर जिंदगी बताओ। आज ए कहो जिंदगी में प्यार करने वाले कि ना? हट, प्यार का होला रे? सुन, जो प्यार ना कइलक जवानी में। सुन हमार बात। हाँ इस साल के धैया अभी ले प्यार के बारे में नहीं जानत। हाँ, सब बाढ़ रहा बाढ़ जिंदगी भाई, ये सब के बारे में तो जानल कर। प्यार ना कइलक जवानी में, इस सारा जिंदगी भर मरी शुरू अब पानी में। चल लोग, तू अब बेटा बा तू तरह होता नहीं हम। ए सुन, घरे कह लेनु, का कहला रे? घरे कही चलो सताने के घर है, प्यार के बोतल तरह होता नहीं। दारू के बोतल का मुंह में कस राजा बोल कस चलो सरवा घरे, चलो सताने के प्यार के भूत तरह होता नहीं। जो जन का बारे को कबरा ए लेकर हम माइक हमनी के कोनो साथ नहीं खेदे तारा दोनों न लइकवा ले आज हमर मुंह में मुंह तो देले बड़ा स। वो कैसे रे? दारू पी के उन टंकी कइले बड़ा स गांव में। सरवा दारू पियता सा? आवे दे तो आवे दे। आवते हुए सोने हरे लप्पा किट मरनी बाबूजी के जेब से ऐसा ना रे। अरे हो गई कंगाल हम तो माल के चक्कर में। अगर झूठ बात निकलल तो तोड़ दे फारब। हम देखा ता ना लायक आ गिलो स। अरे तो उनका लौके का हो हीरा? विसा बाबू हवे बाबू का रे? चिन्हला में चिन्हा तो कौन बाबू हो कौन पापा हो? हटा, थोड़ी के दोनों के प्यार के भूत चढ़ल बा का? कौन कहता? कौन कहता? हई पेटला के बेटा के मुंह में दांत का डल्ला सरे। ये पेटला के बेटा कौन कहता? पेटला के अहे दारू डाली रे। वो मुंह धोत रहे, ऐसे पानी मारत रहे तो दारू हा वो अपने मुंह धोत रहे। ई कहत रहे सनो हम मुंह धोत रहे तो कहत रहे सनो क्या रे तोर प्यार उर भइल बा कि ना? तारा लोग के पढ़ा लिखा के हम का कइनी? पर इज्जत के नाश कइले बड़ा लोग। पी के चलत अलग बौरो रे का भुकता? अरे सुन एक मिनट, ये बुढ़वा का बोलत रहे हमरा कुछ समझ सुन ना समझ में तोरा का हमने खींचा दे ए खींचा दे शर्मा बाबू के तारे तारे कहते भाव तो सब हमरो करे। अरे बौरा के जो पर बबुआ देखो तारा नु आजकल के लइकन के है बाप के इज्जते लइकन से सुना कर। और पेटला के बेटा के गोद ले लो हमने के ना रह जगह देखो नु काका बोलत रहे सो बुढ़ा पेटला के बेटा भाई हिसाब किताब करे के भाई सुन यहीं रहो ढेर हिसाब निशा किताब। का ढेर निशा का भइल हौ। हमारा ए निशा निशा के भाई छोड़ो हमारा अंगी लागत हमनी के हिस्सा दो। निशा मत बतियावा, हिस्सा दो हिस्सा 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 कमा के काय घरवा में लगइले बाड़ा? हिस्सा लेबो सब हमार काटा के कमी नहीं है। ए हमरा हाथा पर मारल लोग ताई कल निकलना ते मर्जी से बुढ़ा में ए, पेटला के बेटा के गोद रख ले बोला सुन, के कई सुन। लौड़ा रखा तारा लोग। लाइन लौड़ के ऐसे छाता हो जी बजागा तो। चल सुनो लाइन टूटल का बंदूकिया छोड़ के गोलियां न मार के अरे बर्बाद कोई कर दे। तुम्हारा पड़े कोई ना हो जैसे तारा ऐसा लायक बेटा रहो चाहे ना रहो जो सब पेटला के बेटा लारा लगेले बाप मार सा बेटा जो मार के फरार कर। का जाने कैसन ई दोनों हमार लइका जाम गइलन स। साला हम सोचले रही कि पढ़ लिख के नाम करी हन स। ई तो दारू पी के गांव घर में इज्जत के नाश कइले बाड़न स। हे भगवान ऐसन दिन देखा देला तू। सोचले रही कि दूगो बेटा बाड़न स बुढ़ापा के सहारा बनिहन स। ई तो सारा पियकर का जमाना आ गई। प्यार के भूत कनी पर सवार हो गइल बा। प्यार के चक्कर में सारा बापो के नइखन स चिन्हत। का भगवान यह दिन देखावे खातिर अब बेटा देले रह। नमस्कार प्रणाम। आप सबसे को बात बता दिए, बताए में बड़ा खुशी होता कि हमनी के भोजपुरी किंग चैनल से कॉमेडी आवता तो आप सब बहुत ही अच्छा प्यार दुलार देता नहीं और सही बनाए रखी और लाइक सब्सक्राइब शेयर करना ना भूली। हर हर महादेव। और जौन गलती होके वो बताई हमनी के सुधार के कोशिश करम जा। हाँ भैया जौन भी गलती होके कमेंट में जरूर बताइम जा।